ले ना ये पंचायत के विकास हो गे, गली गली सीमेंटीकरण, घर घर नल जल योजना, घर घर शौचालय। अभी भी ये भैया कथे, नरेश कुमार, ते जब से सरपंच बने हस यार, हमर पंचायत के विकास बढ़ गे हे। अभी भी ते चुनाव में खड़ा होबे ना नरेश कुमार, ते तुहिच ला जिताबो अइसे कहिके। पर भैया हो, मैं 3 दिन हो गे निकले रहे हों, ते हा जनपद ऑफिस गे रहे हों, काबर ये पेंशन, वृद्धा पेंशन के पास करवाए बर। काबर 3 दिन हो गे घर में बाई का करत हे ते अकेला हवे, घर तरफ जाके देखना चाहिए। Hello, hello, hello. माँ कसम, मैं पहिली बता रहे हों, इहाँ पटेल ला ये खूंटा ल मत गड़ाबे ना, मत गड़ाबे। मानही त अभी बचत बचत में बच गे, नहीं त मोर हाड़ा गोड़ा एक मई हो जा रहतिस। ये ड्राइवर ल मैं बार बार समझाए हों, अरे यार, तालाब जाए के तरफ थोड़ा से सीमेंटीकरण बाचे भैया, गिट्टी ला थोड़ा साइड में खाली करबे अइसे कहिके। ए, बीच रोड में। कइसे तोला नहीं दिखे रे, अतिक बड़ आदमी हा? तभी लग कथों, मोला नहीं दिखे ते नहीं दिखिस, तहों नहीं दिखत रहिस का? अरे तो दोनों सरक के चलना चाहिए ना, सरपंच आथे अइसे कहिके। ओ, सरपंच बने हे ना, त कहाँ ला एक हम नहीं रही। होथो, होथो सरपंच मन, होथो तो उसने। का होथन? का होथन कहा थे? देख ना, अब यहाँ दे, हमर गांव में वहाँ अतिक अतिक सब पैसा कौड़ी आथे, ते मन ला एको ठन नहीं बताए। ते पहले कहाँ गे रहे? मैं? हाँ? मैं तो घर डाहन गे रहे। घर डाहन गे रहे? हाँ। काकर घर डाहन रे? तुम्हार घर डाहन गे रहे। चुप! अरे पूरा घर में जा जा खुश रहत हो। एक झन नारी परानी जात घर में रहे रथे। पूरा खोखला कर रहे हो साले। ए, हमन ह यहाँ खोखला करत हन, अउ ये जनपद में जाके बैंक में जोड़ात जात हे। काबर गे रहे रे? मोला के? हाँ? मैं जोड़वाए गे रहे हों गा। हट रे साले। मैं तोर ल कटवा का थोरे। हाँ, आज मोर ल कटा हस, काली वो पगड़ी वाले बाबा ल कटाबे, अउ परोन दिन यहाँ ते टोपी वाले भैया ल कटा देबे। हाँ रे, काबर नहीं कटवाहूँ रे। देखे भैया, जब मैं चुनाव लड़े हों त का कथे भांटो, 10,000 दे रहिस किस, 10,000 दे देव ना, तो 10,000 ला धरिस हे, का कथे, पूरा संगवारी मन ला एक कोंट बाहर नहीं जान देव भांटो, अइसे किस। पैसा ल देव, सीधा चल दिस लोहारा अउ जाके भट्ठी में पड़े हे। हैं? चुनाव परिणाम निकलिस हे तब अइसे, त तोर ला कटवाहूँ नहीं का जोड़वाहूँ रे। हाँ, वही 10,000 रुपया दे रहे, तेकरे ते बइहा कुआं ले मला पिया रहे हो, तबे जीते हो। नी ठेंगवा पात छन। कतरो खाहू तिहा ले, तोर पेट नी बोजाए कथों मैं तो गौ। काला खाए हन? वहा दे, भिंगे वहा दे मूलभूत के पैसा, भिंगे वहा मसरी के पैसा। पैसा वो पंच ल पूछ कि पूरा हिसाब दे होत नहीं दे होते। अउ भिंगे वहा दे वृद्धा पेंशन के पैसा, सेप्टिक तक के खड़ार तो तुम्हारे। अरे बाबू, पहिली घर में लेके वितरण करत रहे। हाँ। समझे, वृद्धा पेंशन के पैसा ला। हाँ। अब का हे, आधार कार्ड ला मांगे हों बबा के, हाँ। है नी? हाँ। अउ उनकर घर सियान दाई के, जाने? हाँ। अउ खाता खोलवाए स्टेट बैंक में। अच्छा। अब सीधा पैसा ना, पेंशन के पैसा उनका डायरेक्ट खाता में आथे। खाता में आथे? हाँ, वो अभी 3 महीना हो गए, जाके निकाले नहीं है। हाँ। अभी देवारी में निकालहूँ, सरपंच अइसे कहत रहे। अच्छा, अब ठीक। तोला बीच में बताइस होही तब मोला खाए हे कथस रे। जाना, जाना, तोर बात रखे। का रखे हे रे? दीदी अइसन वाले रखे हे। हाँ, एरे गेरे बाई समझथस का? काबर 3 दिन हो गे बे, नहीं गे हों घर ते हा। 3 दिन के हिसाब से बने दिही जा। हाँ, जा। ए, गंगा के माँ। आई, आ गे हो? ये दे पानी। भगवान खुशी रखे। ये बैग ला रख तो। अउ थोड़ा एक कप चाय मड़ाबे। एक कप चाय मड़ाहूँ? हाँ, चाय। त कस वो, तुमन हा आज हा तीन-तीन दिन निकले हे, त कब आहूँ कहिके बताए रहे मोर करा? हैं? मोर करा कब आहूँ कहिके बताए रहे? अरे मैं कल ही अवइया रहेंव, फेर का करबे? अवइया रहे ना, काली के चाय ला मड़ा के देखत हों, केतली के चाय ह केतली में जर गे, अउ आज हा तीन-तीन दिन में आत हो, हमला अभी चाय दे। हाँ? अइसने तीन-तीन दिन ले का करत हो? अरे त केतली ल उतार के नहीं रखते हो, कमर जरा उतार के रखते हो, जनपद जात हो, मोर घर का छो, मोर घर का छो, वो टूरी का छो, आजू बाजू, तुम्हारा का जाही, हाँ? एला का हो गे यार? हाँ, एला का हो गे? एक बार एक झन टूरी बैठा रे, एक बार एक झन टूरी बैठा रे, का जरूरत? हमारा एक जलेबी निकाल के मार दे। का जरूरत हे भाई के? अरे, काला बताओं, मैं हा पंचायत के काम से लेके गे रहेंव, ए वृद्धा पेंशन जोड़वाए बर कहिके। हाँ। काम नहीं होय रिहिसे, तेकर सेती बिना ये काम ला कराए बिगर नहीं जाओं, अइसे कहिके रुके रहेंव। त ते कथस, ओला जलेबी खवात रिहिस, ओला जलेबी खवात रिहिस कथस। हाँ, खवात रिहिस कथे, तोला का जरूरत कोनो मन ला खवाए के? अरे, त तोला कोन किहिस हे? तोला कइसे बताइस हे, मोला कइसे बताइस हे? मोर भाई ह बताइस हे, मोर भाई ह बताइस हे। मैं भगवान कसम, मोर बाई के इतना एह करत आत हों बड़ाई। अरे, हमर घर बाई मोर जाए बिगर खाना नहीं खाए कहत हों। मोरे खाना खवा दिस। ये हाल हे दादा, इही ला कथे नारी से देवता हारी कथे। एती आ। काय, काय? ले बता। तोर बहिनी हा भेड़ी में गे हे त नी गे हे? हाँ, अउ गे भेड़ी में। अरे वो आय रिहिसे लोहारा। हमार बहिनी हे? हाँ। हाँ। त दिलीप होटल कर बइठे रहय। हाँ, हाँ। अउ मैं हा आएंव जनपद ऑफिस ले। हाँ। अउ वो दिलीप होटल में निंगेंव तहन मोला देख डरिस। हाँ। देखिस तहन का कथे, "वाह, भांटो, बड़ दिन में आय हस," कथे। त हाँ, बड़ दिन में दिखे हों, ये का करबे, जब से सियान बना दे हे, तब से एती ओती जाए छूट गे हे, अइसे कहेंव। हाँ। कथे, "भांटो, बड़ भूख लागत हे," अइसे कथे। त का खाहू वो कथों, त दिलीप हे तेला गरम गरम जलेबी निकालत रहय। मैं कथेंव, "ये गरम गरम हे वो, इही ल खा ले वो," अइसे कहेंव। हाँ, त ये झन मोर बहिनी भेड़ी वाली आई तरफ बैठा रे, हम पारा कोन ला बैठा रे, हाँ? कोन ला बैठा रे, वो पारा? दोनों झन ला बैठा के त तोला कहीं लागथे तोर बहिनी सन में अउ दूसरा ल बैठारहूँ, त तोर करा आके नहीं बताही। हाँ। अरे वो बगल में तोर कका के टूरी वो। भाई। हाँ, वो आ गइस हे त। हाँ, वो देवकी कथे ते। हाँ, देवकी, हाँ, दू झन बहिनी हमर संग रिहिस, त ओला का कथे हमर बहिनी कहीं खवा डरे। आज तक मोर बैठन फूटे चला, चला। ओती जनपद जाथे, लोहारा जाथे, चार लाख मोर चलना नहीं मिले। हाँ? तोर बर कहीं नहीं ले हों आज ले। का ले हो, मोर बर का ले हो? कहींच नहीं ले हों ना? का ले हो आज ले? भगवान कसम, एला पागी पटका ठिकाना नहीं रिहिसे। मैं जब सरपंच बने हों, तेकर फुटानी देख ले, है नी? लाल रंग के लुगरा पहिने अउ लाल रंग के चूड़ी अउ मटमट मटमट करत हे 16 साल कस टूरी। हाँ, करबो, करबो, करबो। हमर दाई घर के चीज हे, हमर दाई घर के चीज में पहिने ओढ़े, हाँ? मोर कहीं नहीं। नहीं कर, तोर का हे? का ले हस मोर बर, का ले? तोर दाई घर के चीज हे, एदे म गठिया डार, मुड़ी म बोहे रह। मोर बचाव में के चलन लीला वास्ता का ले हो मोर, तेला बताओ। अरे ये तो कनिहा करधन कहाँ के कथों? यहू हमर माई के घरे। अउ ये ह नरी कहाँ के? यहू हमर माई के घरे वो। ओ, ये कान के कहाँ के? कान के घरे हमर माई के घरे। अउ ये हाथ के चूड़ी कहाँ के? हमर माई के घरे। अउ वो टूरी कहाँ के? हमर माई के घरे। बस। भगवान कसम, तेकरे सेती नहीं, ये टूरी के शकल बिल्कुल मोर से मिलता जुलता नहीं, हट के। मैं आइस तिही बखत केहेंव, ये बइहा कुआं म जमात रे भइया, कइसे ऊंच ऊंच दिखत हे इसके। ये दाई, कइसे हुरा धुरन कहीं परे हो? कहत रहे दूसरा बहिरी हो, लकर लकर में हो गे वो। आ ये गंगा बाबू। अब कहीं बाचे हे का? आ ये दे आ ना, एक ना। का करबे वो? लकर धकर गोठियात रहे हों, लकर धकर में उल्टा पुल्टा जबान ह फिसल गे, मोर से गलती हो गे, मोला माफ कर दे। इही ल कथे बिना बिचारे सो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़ो आपनो जग में होत हंसाए। हैं? पहिली सोच विचार लेते, का बोलों, का नहीं बोलों, पंचायत के काम लेके गे रिहिसे, काम होइस ते नहीं होइस, अइसे कहिके प्रेम से पूछे ल छोड़ दे हस। आ हो तब के एकदम भड़ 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 चालू करे हे। अइसने में बनही का हो? नहीं बने गंगा बाबू, अइसने झगड़ा। हमर असन ये पंचायत के सियान मन घर के ए हाल रही, त ये हमर पंचायत के का हाल होही, बता तो। सही बात हे, सियान घर में झगड़ा लड़ाई होगो, त दूसरा घर ला काला समझाए ला जाबो। है नहीं? सही बात हे। ये लगे हे भाई, हाँ। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। हाँ। बड़ा सुम्मत से रबे ना, तो बड़े बड़े काम ह बन जाथे कथे। हाँ। फिर गंगा के माँ, काय? मैं जब के आए हों तब के तोरे सन गोठियात हों। हाँ। अब एक झन मोर लइका हे हीरा बरोबर गंगा, हाँ। ते नहीं दिखत हे अभी तक, कहाँ गे हे वो? आई गंगा ल कथो, अभी का कथे रिहिसे, ये दे रावण मारे ल गे रिहिन, का कथे माँ, रावण मारे जात हे सब संगवारी मन ह, ते मैं कन सहेली घर डाल बैठ के हूँ कहत रहिसे। अइसे? हाँ। ते ह रावण मारे ल गे हे कथस, ओकर सहेली मन पूरा आके ये दे नाचा देखे ल बैठ गे हे। अउ ते अभी तक के लइका रावण मार के नहीं आए हे। जा तो पता लगा तो कहाँ गे हे तेला। जल्दी बला के ला, नहीं तो ठीक नहीं होही। हाय, ए गंगा! कहाँ गे हे बेटी? आओ, आओ! हाय, ए गंगा! ए दाई गंगा, तोर बाबू आ गे जनपद के रिश्तिया ले, तोला बलात हे, ले चल जल्दी। चला। खुशी रह बेटा। गंगा। हाँ बाबूजी। ते कहाँ गे रहे गंगा? बाबूजी, मैं ना हमर सहेली घर बैठे के रहूँ बाबूजी। देख गंगा। हाँ। एक तो ते ये साल फाइनल में हवस बेटा। हाँ। ते इधर उधर ज्यादा मत घूमे कर कहिके तोला बतात रहथों बेटा। हाँ बाबूजी। ते पढ़ाई लिखाई में ध्यान दे कर गंगा। बाबूजी। हाँ। ओकर बर तुमन फिकर मत करू बाबूजी। गंगा। हाँ। ये साल तोर पढ़ाई लिखाई कैसे चलत हे गंगा? बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई ना बहुत अच्छी चलत हे बाबूजी। देख गंगा, हाँ। मैं तोर बर का सोचे हूँ बेटा। का सोचे हो बाबूजी? मोर गंगा हा, हाँ। रोज के साइकिल ओटत लोहारा कॉलेज जाथे, ते कम से कम ये साल अगर मेरिट लिस्ट में पास हो जाही, ते ओकर बर स्कूटी ले दूँ, अइसे सोचे हूँ गंगा। बाबूजी, वो तो बहुत अच्छी की बात है बाबूजी। देख गंगा, हाँ। तोर सहेली मन हे ते नहा धो के तैयार हो गे हे गंगा। हाँ। अउ वो मन कथे कि जल्दी गंगा ला तैयार होय कबे, हमन स्कूल जाए बर तैयारी हो गे हन, अइसे कहि कहत रहिस गंगा। त ते नहा धो के तैयार हो जा बेटा, अउ स्कूल जाए के तैयारी कर गंगा। हाँ बाबूजी। देख गंगा के माँ, हाँ गंगा के बाबू। ते गंगा ला जल्दी नहा धो के तैयार कर, काबर ओकर सहेली मन हे स्कूल जाए बर नहा धो के तैयार हो गे गंगा। चल गंगा, जल्दी तैयार हो जा। हाँ माँ। ए गंगा के माँ। आई, काय गंगा के बाबू? अब वो टूरा नहीं दिखा, चरवाहा टूरा कहाँ हे? आई, ओला कथस, भैंसी दे निकालिस अभी कोठा ले, अउ का कथे, दाई मैं का कथों, खेत डाहर लेगत हों, जल्दी लहूँ कहिके गे हे। अइसे? हाँ। अरे त ये तन के बेरा ये तीन जात हे, अउ यहाँ के बेरा ढलके जात हे, अभी तक खाना नहीं खाए हे, त भैंसी ल नहीं ओइला लेतिस वो। आई, जल्दी तो नहीं आथे, जा ले, कहीं कोई करा तो पता लगा के आहूँ। अरे का कोई कराही? वो रिखी भैया का जा, जा टकराहा हे। हाँ। है नहीं? हाँ, वो डाहर लेगे होही। कहीं कर चला थोड़ी बैठा होही ओकरे घर। जा, कहीं पता लगा के आ जाओ, जा। मैं पता लगा के आथों। हाँ। अउ कोई खाना नहीं होही ना, तो खाना बना के रख, मैं जल्दी आथों। हाँ, ले जाओ। वाह! पाँव परत हँव गा बाबा। खुशी रहा। कैसे, कहाँ चल दे रहे रे बाबू? वाह! पाँव परत हँव, खुशी रहा बाबू, खुशी रहा रे। तें बड़ होशियार हस रे। कहाँ चल दे रहे कथों गा? मैं? हाँ? मैं भैंसी चरा के आज गे रहेंव गा। अइसे? हाँ। अरे मैं तो बाहर डहर खोजे ल गे रहेंव तोला रे। त मैं तरिया डहन गे रहेंव गा। अइसे? त? त केते डहर ले गे रहे भैंसी ला? तरिया डहर। तरिया डहर? हो। त बने हे ना भैंसी मन हा? भैंसी मन बने एक नंबर जोरदार हे बाबा। हाँ। फेर दिमाग खराब होगे। कइसे रे? तुंहर भैंसी मन तो चिकन चोट्टी चोट्टी। हाँ। त कइसे चोट्टी कर डरे? ये डहन के खेदारबे, त ये डहन के निंगथे भास ले। अउ ये डहन के खेदारबे, त ये डहन के निंगथे भास ले। हम तो निंगईच में मर गे। त बिला भैंसी के गला में रस्सी लगा देते बढ़िया प्रेम से, हाँ। है नी? हाँ। पैर में फंसा देते, आराम से भैंसी घूम घूम के चरत रहतिस, ते एक नींद सूत जाते तब बोल भैंसी एती ओती नहीं जातिस। हाँ। है नी? हाँ, हाँ। एक काम कर। हाँ। त बहरा डहन नहीं गे हस? ओ डहन काली बिहने गे रहेंव। काली गे रहे? हाँ, हाँ। फसल बढ़िया हे ना? एक नंबर हे बाबा। अइसे? हाँ। आन साल ले उपराहच पाबो? ए साल हमन उपराहच पाबो। देख, हाँ। अगर ए साल जादा धान पाबो रे केशव, हाँ, हाँ। त मैं का सोचे हंव? का सोचे हस बाबा? तोर सियान दाई बहू पांच लड़के करधन लेबो। पांच लड़के? हाँ। हट! पांच लड़के नहीं ले। अरे। हम 10 लड़के लेबो, 10 लड़के। ए दाई, का कथे रे तोर बाबा रे? पांच लड़के लुहूं कथे वो। अरे, त मैं का कहे रे? मैं का कहे हंव? हाँ। हम पांच लड़के था, हमर दाई पहिने। हाँ। पांच लड़के नी लेन, हाँ। 10 लड़के लेबो। ए दाई, त 10 लड़के लेबे? हाँ। त मैं पहिनहूं त कइसे रेंगहूं रे? त मैं पाक नी रेंगहूं। अउ सुन रे केशव। हाँ। का सोचे हंव? हाँ। अब तहूं ल बचपना के राखे हंव। हाँ, राखे। है नी? हाँ। त तोर बिहाव कर देते हंव, अइसे कहे। मोर बिहाव करबे? हाँ। कब करबे गा? लुआ दे। धान पान ल लुवान दे, मिंजई कुटई ल होन दे, तहन तोर बिहाव घला करहूं। तहन बिहाव करबे? हाँ, अब एक काम कर, ओए। मैं जात हंव लोहारा। हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। अब अहूं तुम खेत बेलहूं। उही डहर ले। हाँ, हाँ। अउ खेत में कोई प्रकार के बीमारी के लक्षण दिखी। हाँ। है नी? हाँ। अगर बहरा के मासरी धान हे। मासरी हरे। है नी? हाँ। ओकर ऊपर चकरी घला मासरी हरे। वहू हरे। है नी? हाँ। त कोई लक्षण दिखी, हाँ। त घर में दवाई हे, हाँ। स्प्रेयर हे, हाँ। तोर सियान दाई मांगबे तहन दिही। मान ले जाए कोई भी प्रकार के बीमारी लग गे, तहन मैं सियान दाई मांगहूं त दिही। काला कथन रे? दवाई लगा। हाँ, तुरंत लेके खेत में सींच देबे। हाँ। है नी? हाँ, हाँ। अब मैं जात हंव लोहारा। लोहारा जात हस? हाँ। सुन ना बाबा। काय? मैं चड्डा वाले पहिने रथंव, कांटा मरथे तहन सरसर ले तिरा जथे गा। अइसे? पागी पैंट बोचक जथे। अइसे? मोर बर एकाध ठन रबड़ वाले ला लेते कथंव गा। काला रे? मैक्सी। अरे वो मैक्सी नहीं कहे। हैं? अरे वो चड्डा कथे, चड्डा। चड्डा? हाँ, तो हाँ। चड्डा लाहूं। ओसने लाबे? रबड़ वाले लाहूं, अइसा नारा वाला नहीं लाहूं। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अउ बिल्कुल खेत खार में ध्यान देना है भाई। हाँ, हाँ। मैं जात लोहारा। ले जल्दी, ठीक है तू। ए, केशव। ओए। देख बेटा। हाँ। जात हस त भैंसी ल बने चराबे। हाँ। आबे ना, त मार सुंदर अकन ले रांधे रहूं। मार खाए पिए फुल रे केशव। ले देखा तो, ओती क्या ले मैं नी आ रहेंव, त कइसे मार वहा मीठ मीठ गोठियात रहा। आ लेतिस, एक कुन कावरा खा लेतिस, ए डहन के बेर ए डहन जात हे। अब तुही मन बताओ, अब मैं हा अभी चरा के आहूं, अभी अउ जा चरा ल कथे, अब हमला का करना हे ददा, चरवाहा त लगे हन, दिही त खाबो, नी दिही त काला खाबो। हाँ, फेर सियान दाई कहे हे, जा बेटा, एक घाव भैंसी चरा के लाबे, तहाने आबे खाना पीना फुल। चलो रे भैंसी हो। हे दाई, एको पैसा नइ ला, भकर भकर देखत हे, ईमान से कहत हे। का करबे वो? इहाँ पटेल कहत लागे दाई। मैं का जानों, आ तो डोकरी कथे। मैं हा गेंव दाई। कहाँ मोर सीतल देखथे वो? मार भोको आगे रहा हे, मोर देखे बा, ईमान से कहत हँव। ये हर का हो? ये तैं का हो रे? मैं कोलिहा पीला हूँ, कोलिहा पीला। रोगहा मनसे पीला या कोलिहा पीला का भूखना रे, कोलिहा कइसे रे? हाँ, हाँ। तो तोर आँखी नइ दिखे डोकरी? अब का कथे रे? पटेल हा का कथे? पटेल का किस? अलवा जलवा गाना नवात होई, सुना न डोकरी कथे। तोला उसने मोला, मोला। हाँ, हाँ। मैं कथों। हाँ। सियान आदमी जादा नइ आय पटेल। हाँ, हाँ। अलवा जलवा आथे के हो। अइसे? हाँ। अउ का? घर गे रे। का कथे रे? हाँ। आई डोकरी फटका ओ। आई मोर गाँव गँवई मा, हमेला मड़ई मा, आई कर ले धमाका ओ। नी चले, नी चले, नी चले। अरे, डोकरी फटाका पोक देथे। आई डोकरी फटाका, आई डोकरी फटाका ओ, मोर गाँव गँवई मा। माँ कसम, ए साल के देवारी में फटाका नइ लेंव। एकरे में बत्ती धरहूँ अउ इही ल फोड़हूँ। ओसने किस पटेल हा। तो कइसे कहे हे रे? ओसन नइ कहे डोकरी। से गौकी में कहा था, वइसे ना कहे गौकी। ओसन नइ किसे। कइसे कहे? कइसे किस बता? ये बता तोला का कहे? पटेल अइसे किस वो। का कहे कथों? मेरा चैन वैन सब उजड़ा। कइसे कथे मारबा कर हवा। और मेरा चड्डी का नाड़ा टूटा। खजवा रे, खजवा रे, मोर पासुर, पासुर, खजवा रे। खजवा रे, खजवा रे, मोर पासुर, पासुर, खजवा, खजवा रे, खजवा रे, मोर पासुर, पासुर, खजवा, खजवा रे, खजवा रे, मोर पासुर, पासुर, खजवा। वाह भादही गतर के। ये तना रे, ये तना। ओला गड़िया रे रोगहा। मैं खजवाते छे का? मार छपावत हे रोगहा गड़ियाते हवो। ए, तोर आँखी कान दिखथे नइ दिखे रे सियान आदमी रे। तभी चलत मैं कथों, अरे जवान आदमी जब चलत हे त डोकरी ढाकरी मन ला साइड होके चलना चाहिए। हैं? मैं झपा परत हस। मैं हर मोर धुन में हवों दई। ये रोगहा ल झपा के देख का जानो दोगहा ल। त मैं का जानो डोकरी, मैं गाना गाहूँ खजरी तोर में आ जाही कहिके। अरे, ये संभाल रे तोर आँखी रे रोगहा, आँखी मारथे रोगहा हे गड़िया के। से इसका आदत खराब है डोकरी। संभाल ली तक बनी भजे मुड़के मुड़के छोड़ दे। तोर असन डोकरी मन ला ये तना रे। तोला पूछथों रे। हाँ। तोला कहीं ढीले हे रे? हाँ, मोला काली बइहा कुआं खेड़खा डार में वाले पुराना हो गे, कहीं मोला नया वाले ढीलिस वो। रंग रंग के गोठियाथे रोगहा, मैं जावत हँव तोर संग, नी बे मैं रहँव, काबर मोला शीतल बेचे बर हे रे, टार ले रोगहा। ओ काय डोकरी? सही रहा रे। देखा ना। दूर रे। आए वो। देखा ना डोकरी। देख रे, धपाय अस मत कर डोकरी। अरे जिसका दिखता है उसका बिकता है, कथा भाई, डोकरी। तो गलत महूँ कहत हँव। दिखथे देख रे, दिखथे। तोप के काबर बेचत हस? देखा तो हों तरे रे। देखा जल्दी। ये दे रे, मार करिया, करिया, पक्का ही मार। ज्यादा मत पिचक बे, गौकिन कहत हँव। रहा ले ले, रहा ले ले, पहली चपक के देखन दे। ये दे, खूब पिचक दिस रोगहा वो। ईमान से हाँसथो तुमन, बोहनी नहीं होय, गौकिन कहत हँव। हाथ रे तोला गड़ियाहूँ रे गड़ेला। ए! ओए! कैसे तोर सीधा आरू पिचकहा हे वो? त कैसे? ओसने बने में लगथे रे कहाँ? ओ सफा गिर गे भुइयाँ में। दूसरा देखा। ईमान से लिही कि नी ले ये रोगहा वो। यहू ल चंद कबे तहन हो कूद लागे रे, दूसरा देवत हँव। दूसरा दे, दूसरा दे। ये दे। अच्छा। हाँ। रहा ले ले, यहू टराई मारन दे। अरे, बोहनी नहीं होय रे। कैसे डोकरी? ये तना का हो गे मोर सीता हरे? दुनिया भर के सीता झरत हे। हाँ। त तोर आज फरतेच हे वो। फरत हे, फरत हे। ए डोकरी। ओए। कैसे डोकरी? कैसे हो गे रे? तोर में कैसे चिपरा लोर गे हे वो? फजीता करत हे रोगहा। ए देखत नहीं हे। तोला गड़ियाहूँ रे, फजीता करी हे तना रे। तोला पूछथों रे गड़ेला। हाँ। ते कभू खाय हस रे? खाहूँ एक दू घाव। कते दिया ना से रे, अइसने रथे रे। हाँ। चिपरा हे आय रथे। ऐसे? ईमान से कहत हँव, बने रोट होथे तब कर्राथे तब बने लागथे रे। दूसरा वाले ल दे, ओ चिपरा वाले ल मत देबे। तोला रंग रंग के गोठियावत हँव। देखा ना डोकरी। ते लेबे कि नहीं देते थक जाबे जैसे रे। दूसरा वाले, दूसरा वाले, दूसरा वाले। तोर मुँह में आगी लगे रे। आह, तब के झोचकोरथे रोगहा वो। ये दे। हाँ, अइसनेच वाले कहत रहेंव डोकरी। त कई किसम के रथे ना रे। रहा ले ले, रहा ले ले, चपक के देखन दे। या। कैसे डोकरी? कैसे हो गे हे? तोर कैसे फाट गे हे वो? तोला गड़ियाहूँ रे रोगहा। ये तना रे, ये तना। ये सीधा नहीं देखा था। ये तना रे, तना रे, तोला रे। तोला पूछथों रे। हाँ। भकमुड़वा। हाँ। सीता बने ऐसे होथे दाई दीदी हो। बने कर्राथे त बने फारथे त मीठ लागथे त तोला पूछे त। अजय, हैं? 2 हफ्ता पैसा बाँचे हे। हाँ। अगले हफ्ता वो हो गे, आज का हो गे? 2 हफ्ता हो गे, मैं स्कूल भाठा म जावत हँव। स्कूल भाठा म जात हस? लइका मन आथे, हाँ। 10 के भी दू ठोक देत हँव। अब मोला देबे नहीं। पैसा ल पटाबे तभे दूहूँ। मैं भैंसी मन ला लात डोकरी हे स्कूल लाबे, भाठा में। भैंसी ल लाबे अउ पैसा ल लाबे। हाँ। जावत हँव। मैं अखबार में आत हँव। पैसा ल मत फरक पाड़बे। हाँ, हाँ, ले आत हँव, आत हँव। हाँ, गिधिया। एको पैसा के लेना देना मार गिधिया रे, ईमान से कहत हँव। अबे रे गड़ेला। ए, गंगा के माँ। अरे, काय गंगा के बाबू? गंगा तैयार हो गे? हाँ, वो तो तैयार हो गे। अरे, सब ओकर सहेली मन स्कूल निकलत त अतिक जाने गंगा तैयार नहीं करे हे। आई, ए गंगा। चल बेटी, समय हो गे हे स्कूल जाए के, तोर संगवारी ओदे करा सीढ़ी माँ तन बता दे स्कूल करा। चल, ले चल, तैयार हो गे, ले जा। ए गंगा। हाँ बाबूजी। देख गंगा, सब लइका मन स्कूल जाए के तैयारी कर डरिस, अउ तैं बहुत लेट करत रथस गंगा। कइसे पढ़ाई लिखाई में ध्यान दे कर गंगा। गंगा, देख गंगा, एक तो मैं बेटी कहँव या बेटा कहँव, एक झन मोर हीरा बरोबर लइका हस गंगा। गंगा, तेहा आए रास्ता में आए कर, अपन रास्ता में आए कर, अउ अपन रास्ता में जाए कर गंगा। हाँ, हाँ। अउ ये हमर ग्राम पंचायत, ये खैर के, ए बइहा कुआं के सरपंच के ये इज्जत ला रख लेबे, अउ ये गांव के इज्जत ला रख लेबे गंगा। हाँ बाबूजी। अउ मोर आँखी के सूरज चंदा, अउ मोर आँखी के सूरज चंदा, मोर आँखी के सूरज चंदा। देखे, मोर सहेली मन मोला रोके कि मोला कॉलेज जाए बर रुकहूँ करके, लेकिन एक भी सहेली मोला नहीं रुकी। चल, मोला कॉलेज के लिए देर होथे, कॉलेज चलथों। घूंघट की यारी से दिलबर का दीदार अधूरा रहता है। जब तक ना पड़े आशिकी नजर, श्रृंगार अधूरा रहता है। जब तक ना पड़े आशिकी नजर, श्रृंगार अधूरा रहता है। अरे यार, मैं लेट हो गया, मेरे सारे दोस्त कॉलेज चले गए हैं, अकेला रह गया हूँ। लिफ्ट देख रहा हूँ, कोई लिफ्ट मिल नहीं रहा और कॉलेज जाना भी जरूरी है। एक काम करता हूँ दोस्त, आज पैदल ही चलना चाहिए। चलो दोस्त, चलना चाहिए। सिम्हाल साहा रोगहा वो। हाँ, हो तब के धकियावत हे गड़ेला वो। कस रे भदही गतर के। हाँ, वो। तोल मिहिच्छ दिखथो झपाए बर। अरे यार, चलते चलते आवाज में इतना खो गया, इतना खो गया। क्या आवाज है यार? क्या चाल है यार? का जवान है यार, ईमान से बात हो। ओ, ये तो पर्स है। इसका मतलब साफ जाहिर होता है दोस्त, मैं किसी लड़की के साथ टकराया हूँ। ये रोगहा गतर के घलो नहीं जानत कोन टूरी सन झपाए तेला। ते हमार बर जानथस रे गड़ेला। ते जान जान ही आज ज्ञान दूँ तोला। अभी अभी लड़की के साथ टकरा है दोस्त, वो ज्यादा दूर नहीं गई, यहीं कहीं होगी। चलो चल के देखना चाहिए। ओ, शायद यही लड़की तो नहीं? अरे यार, इस लड़की की सूरत को देखते हो तो मेरा तो दिल धक धक कर रहा है यार। हाँ, हाँ, ये टूरा, ये टूरी ल देखी तेकर दिल ह धक धक करत। अउ जब ले मैं डोकरी ल देखे हूँ, तब ले मोर ह साफ साफ। मैं ह कथों, दूसरा कहीं, का कथों? कोई बात नहीं दोस्त, लेकिन मैं कभी किसी लड़की से बात नहीं किया हूँ यार। मतलब ये टूरा डरपोकना है, डरपोकना। लेकिन कोई बात नहीं दोस्त, ये पर्स लौटाने का काम भी हो जाएगा, इसी बहाने उस लड़की से दो चार बात भी हो जाएगा। चलो चलना चाहिए। अजी ओ मैडम। मोला कथे का रे? नहीं, मैं मैडम से दिखत हूँ ना रे। ये टूरा हा ये टूरी ला नाम ला बतात हे, ये बात तो पक्का हे। ये टूरा ये टूरी के नाम ला पूछत हे, ये बात पक्का हे। लेकिन ये डोकरी देखत हस, दिखे म श्याम सुंदर, पारे म ढमक्का हे। अजय मैडम, सुनती हो? क्या है? ये पर्स आपका है क्या? हाँ, पर्स मेरा, आपके पास कहाँ से आया? अरे, वो रास्ते जा रहा था, जब मैंने पड़ा मिला, समझा आपका होगा, इसलिए लौटाने आया मैडम। ओ, आजकल के लड़के मन ला अच्छी तरह से जानथों रे। अकेली लड़की को देख कर ना अपने माया के जाल में फंसाना चाहते हैं रे। अरे, मैं वो लड़की नहीं हूँ रे, मैं तो गांव की सरपंच की लड़की हूँ रे, तुझ जैसे कम। वो लड़की नहीं। अउ मैं कहत हों, ये रोगही टूरी कोई दूसरा घर के होही कहिके, मरत थे हमरे सरपंच घर टूरी हरे रे। चलन दे, चलन दे। कोई बात नहीं दोस्त, ये लड़की तो बातों बातों मुझे कंगाल बोल दिया। मैं धन का कंगाल जरूर हूँ, लेकिन जबान का कंगाल नहीं दोस्त। अब तो इस लड़की को अपने प्रेम जाल में फंसाना मेरे लिए एक चैलेंज बन गया दोस्त। चलो चल के बात करना चाहिए। अरे जवानी दीवानी गजब ढा रही है, अरे जवानी दीवानी गजब ढा रही है, मोहब्बत की पहलों में लहरा रही है। ओहो, अरे चाल तेरी चटक मटक, शकल तेरी आईना। अरे चाल तेरी चटक मटक, शकल तेरी आईना। अउ ये खड़बुसरा टूरा देख ले, ये टूरी म होगे दीवाना। दुकान में धनिया खराब हे तो बनिया का करेगी? त तोर का जात हे? खट ले काटथे गड़िया के हो। धनिया खराब हे त बनिया के जही, ये डोकरी का नहीं। दुकान में धनिया खराब हे तो बनिया का करेगी? का करेगी? इन दोनों टूरी टूरा का लव मैरिज जमत हे। जम रहा है। तो डोकरी का करेगी? वो तो सही। जमन दे, मैं जमाच कथों हो। अरे मैडम, सुनती हो? वैसे आप कहाँ जा रहे हैं मैडम? मैं कहीं भी आऊँ, कहीं भी जाऊँ, आपको क्या मतलब? वो ऐसा पूछ रहा था मैडम। वैसे तो मैं कॉलेज जा रही हूँ। ओ, इसका मतलब पढ़ती हो? नहीं, ये आजकल सेना थोपथे, सेना। अब पढ़थों कहा त ये रोगहा ल समझ नहीं आत। अरे यार, आने जाने के बारे में पूछ लिया, नाम भी पूछ लेना चाहिए। चलो, वैसे आपका नाम क्या है मैडम? मोला कथे का रे? ओहो। ये तना रे, ये तना रे। मोला का आप मन मोड़ो पर इधर मथो, इधर मोड़ो पता कथे का, का कथे रे? ये मन ना। हाँ। कचरा, कचरा कथे। हाँ। अब बड़ा ना बोल रहा रे। वाह, डोकरी का। ये टूरा हा, ये टूरी ला पूछत हे नाम ला। अउ ते बड़ जान के बबा ला आँखी मारत हस, मैं नहीं जानूँ तो काम ला। ए? हाँ, रंग रंग के गोठियाथे वो। वैसे आपका नाम क्या है मैडम? वैसे तो हमारा नाम गंगा है। ओ गंगा। अब ये टूरा धारे धार को है ही रे। ठीक है गंगा, मुझे आपसे इतना ही बात करना था, मैं जा रहा हूँ गंगा। ओ, ये लड़का ने तो मेरा नाम पता पूछ लिया, मेरा भी फर्ज बनता है इसका नाम पता पूछने का। चल, चल कर पूछ। एक डहान ले आगी सुखचे रहिस, अब दोनों डहान ले बंग बंग ले धरही रे। अजी सुनते हो? लगता है यार लड़की लाइन पे आ रही, चलना चाहिए। चलन दे, चलन दे, जमन दे, जमन दे। वैसे तो आपने मेरा नाम पता पूछ लिया, लेकिन अपना नाम पता बताया नहीं। ओ गंगा, जल्दबाजी में अपना नाम पता बताना भूल गया था। वैसे तो मेरा नाम सागर है और रही सवाल जाने की, तो मैं भी कॉलेज जा रहा हूँ। इसका मतलब आप भी पढ़ते हो? नहीं, मैं गरवा चराता हूँ। नहीं, ये टूरा आजकल टूरी चराथे, टूरी। गंगा, हाँ सागर। तुम्हारा कॉलेज टाइम क्या है गंगा? मेरा तो कॉलेज तो समय तो 11 बजे है। गंगा, तुम्हारा कॉलेज टाइम 11 बजे है, मेरा 10:30 बजे है। आज थोड़ा सा लेट हो गया ना, इसलिए मुलाकात हुआ है। गंगा, कहीं घूमने चलते हैं क्या? चलो फिर। चलो गंगा। जाओ ना, ई डहन, बालोद डहन का बांध बने डोकरी? खरखरा, खरखरा रे। खरखरा बांध में जाके पिकनिक मनाहू, पिकनिक। गुदर गुदर तुमन खाओ, धाड़ा मार ला, चुचरे भामा लगो। यही एक जगह है दोस्त, इस लड़की को प्रेम जाल में फंसाने का और उस कंगाल का बदला चुकाने का। चलो बात करे ची। ओ गंगा। हाँ सागर। मैं तोर से एक बात करना चाहत हूँ गंगा। तैं मोर बात ला सुन के गुस्सा होबे, नाराज करबे का गंगा? सागर, अगर तैं मोर से प्रेम से बात करबे ना, तो मैं तोर बात से काबर गुस्सा नाराज हूँ? ये प्रेम की बात है गंगा। का कही? I love you Ganga. I love you डोकरी। माँ कसम, ये डोकरी का चिक्कन अम्मट हे रे। बन मुंह कान ला धोक नहीं आते रे भदही। ये रोगहा, एला का कबे वो? दुनिया के चुमथे दाई, ये रोगहा हाथ ला चाप दिस हे ला। ईमान से कहा तो मत कर। ये मोर से नहीं हो सके सागर, तैं मोला भूल जा। गंगा, अजी पत्ता हिलता नहीं उसे हवा हिला देती है, अजी पत्ता हिलता नहीं उसे हवा हिला देती है, लड़का बिगड़ता नहीं उसे लड़कियां बिगाड़ देती है। हत रे भोकवा। अउ मैं कहाथों, कॉलेज करत टूरा मन ला पटाए के एक्सपीरियंस हे कहिके, ये तो मोर ले आधम नहीं हे ददा। अरे टूरा, धर ले बाल्टी अउ कुआं के पानी डुम। अरे धर ले बाल्टी अउ कुआं के पानी डुम। ओतिक जान के प्रयास करत हस बे, एक आध घाव चुम। आई शीशी पर शीशी रखने से हाँ। और शीशी चटक जाती है। ओला के गुड्डू जानथे। भला तो भला। जानथस नहीं। रे चुप जा बरा। शीशी पर शीशी रखने से हाँ। शीशी चटक जाती है। जाती है। अब इन दोनों को लव मैरिज में हाँ। मेरा साड़ी खिसक जाती है। जमन दे। चलन दे। मक्खियों के झुंड में भौंरे बदनाम होते हैं, मक्खियों के झुंड में भौंरे बदनाम होते हैं। लड़के शरारत करते मगर लड़कियां बदनाम होती हैं। ए ओ गंगा सुन ले, आइए, आइए, नापतौल बचत बाजार में आपका स्वागत है, स्वागत है, स्वागत है। ए ओ गंगा सुन ले, मोर मन के कल्पना ल सुन ले। ए ओ गंगा सुन ले, मोर मन के कल्पना ल सुन ले। मैं कहूँ तू एक बात। टूरी मोला मया देबे ओ, टूरी मोला गारी देबे।